कई 18 4 इन कुरान में जिक्र मोहम्मद जो 4 दफ़ा नाले से हूं तो सॼो कुरान भरे पियो हिकिड़ो नालो अल्लाह ताला खयो आहे सूरत आल इमरान में वो कीअं हिकिड़ो सूरत अहज़ाब में मा कान मुहम्मदन अबा अहद मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व खातमुन नबिय्यीन जॾहिं ज़ैद जे निकाह वारो मसलो ते हलो ख़त्म नबूवत वारो तॾहिं खई सूरत आल इमरान में वमा मुहम्मदुन इल्ला रसूलुन कद खलत मिन क़ब्लिहि अर्रुसुल वमा मुहम्मदुन इल्ला रसूलुन कद खलत मिन क़ब्लिहि अर्रुसुल अफ़इन माता औ क़ुतिला इंक़लबतुम अला अक़ाबिकुम वमन यन्क़लिब अला अक़िबैहि फ़लन यज़ुर्रल्लाह शैअ ओहद के मैदान ते घमसान जी जंग लगी सहाबा अचड़ी विया ॿिनी वक़्तनि खां हमलो 70 सहाबा शहीद थी विया कई जख्मी थी विया हंधे जड़ा जान पिया इन मैदान ते वञो उते ॻाल्हि हली वई तो मुसलमान जो नबी शहीद थी वियो वो मुसलमान वाया थी विया परेशान थी विया तो रसूल वियो जो हाणे छा थींदो वो अलाह छा चयो अलाह जी फरमायो मुहम्मद तो अल्लाह जो रसूल है वो अल्लाह जो रसूल है इन आग में मुंह कई रसूल मोकिलिया वरी मुंह घुराए वरता पाणींदा पोइ जेकॾहिं तव्हांजे नबी मोहम्मद खे पाणींदा घुराए वठां त छा तव्हीं दीन तां फिरी वेंदा छा तव्हांजो क़ुरान आहे तव्हांजा हदीस आहे रसूल जी तालीम मौजूदु आहे हिदायत जो तव्हांजो सामान आहे तव्हां परवाह न कयो तव्हांजो हामी ऐं नासिर आहियां जेकॾहिं रसूल ॿियो हले त परवाह न कजा सहाबा खे दिलदारी तसली पियो ॾे क़ुरान नालो खईं बजायूं सूरत आल इमरान सूरत अहज़ाब की सूरत मोहम्मद के नाले से कुरान में सूरत मोहम्मद व आमिनू बिमा नुज़्ज़िल अला मुहम्मद ईमान आयो उन शय ते जेका शय मूं नाज़िल कई आहे मुहम्मद ते जेकॾहिं अलाह साईं चवे हा व आमिनू बिमा नुज़्ज़िल अला रसूलिन ईमान आयो उन शय ते जेका मूं नाज़िल कई आहे रसूल ते तो वरी अहिड़ो ॻाल्हि छा चवे हा रसूल ॿिया ईसा मुराद आहे ओ इन रसूल जे लक नाले मां मूसा अलैहिस्सलाम मुराद आहे अलाह जी ते लक़ब कोन आंदो मतिलबु कि नालो ज़िक्र कई त ॿियनि रसूल जी ॻाल्हि कोन थो करियां मुहम्मद मुस्तफ़ा जी ॻाल्हि थो करियां त आमिनू बिमा नुज़िल मुहम्मद ईमान आयो उन ते जेको मुहम्मद ते नाज़िल थियो आहे जेकॾहिं नालो ज़िक्र कयूं हे टे शयूं टे जायूं आयूं चौथी जाइ जॾहिं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 1400 सहाबा किराम खे वठी उमिरि करण जे ख़्याल सां मदीने खां मके रवाना थिया तो मके शरीफ़ खां हिन उत्तरी ओलहंदी कुंड ते 25 किलोमीटर परे हिकिड़ो मैदान आहे वारियासो जंहिंजो नालो हुदैबिया इते साईं जिन जी तरसिया काफ़रनि खे ख़बर पइजी वई त मुसलमान जो नबी सहाबा खे वठी उमरो करण आयो आहे काफ़र तलवारूं खणी बीह रहिया त झेड़ो कंदासीं मुसलमान खे उमरो करण कोन ॾींदासीं कल्ह को ॾींहुं हो बुखिया मिसकीन लॾे चपड़ खणी वञी मदीने में वेठा अॼु वरी चङा मुर्ज़ा आया आहिनि उमरो करण ऐं असांजे अखियुनि जे अॻियां बैतुल्लाह जो तवाफ़ कंदा असांखां इहा बर्दाश्त कोन थींदी असीं मुसलमान खे अचणु कोन ॾींदासीं काफ़र बिगड़ी विया रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत उस्मान के मोकिलियो बाबा तू वञी काफ़रनि सां तुंहिंजा तालुकात आहिनि तूं सही माण्हू आहे काफ़रनि खे पैसा तो ॾिना मां ख़ैर थो कयूं त उनजी ॻाल्हि ॿुधंदा तूं उनखे चयो बाबा असीं जहिड़े वाको न आहे असांखे हैरान ॿुधो पियो अॼु वेड़ कोन आहे बैतुल्लाह तवाफ़ करे तूं वञी हुनखे सम्झा हज़रत उस्मान रज़ी अल्लाह ताला अन्हु काफ़रनि खे सम्झाइण लॻो मके में बाबा असीं विढ़ण कोन आया आहियूं वरी उमिरो करण आया आहियूं हर को छा जो जहिड़ो था कर हज़रत उस्मान खे चयूं तूं उमिरो करी भले करे वञो चौके मोकिल बाक़ी ॿियनि खे जेको छॾींदा
हज़रत उस्मान के काफ़रन ॾियारे छॾियो। पोयां ॻाल्हि अलाए कयो तारी अब काफ़रन हज़रत उस्मान के शहीद करे। वो जॾहिं ॻाल्हि हले त रसूल ताईं ॻाल्हि पहुची वई सहाबा ताईं त हज़रत उस्मान जेके तव्हां निमाइंदो करे मोकिलियो उनखे काफ़रन मारे छॾियो। हज़रत उस्मान शहीद। कॾहिं कॾहिं अहिड़ी ॻाल्हि हली वेंदी आहे पोइ हुनखे माण्हू सच सम्झी वई हुजे। हेॾा हुते जलसो शाहपुर चाकर जो संगत शाहपुर चाकर खां वरी ॻोठ हुजे ॾाहिरियुनि जो वॾो यारो ॾारी जलसो हुजे हुते। अड़े महिरबानी मौलवी ॾियूं टकूं भरिजी आयूं। मूंखे बि तॾहिं शौक़ु हूंदो हाणे भैया वेसाइनि जे वाइर करियूं ऐं वञी हुते कड़कियुसि। हाणे हुते जलसे वारा तुंहिंजो वारो पछाड़ी। अरे बाबा ख़ुदा जो ख़ौफ़ करियो एॾो आऊं पंधु करे हलिया। हाणे इहे मौलवियुनि जी टक ख़बर कॾहिं खुटे पछाड़ी त पोइ राति पोइ थी वेंदी। ही माण्हू भॼी वेंदा हिन थींदो हूअं थींदो असांजो जलसो फिटंदो तूं महिरबानी करे पछाड़ी अञा सभु वाइर करे विया। पछाड़ी मूंखे वठी वियो। हुन जलसे में वॾो मज़ो थियो। हिकिड़ो मज़ो इहो थियो जो मूं में तकिर के हिकिड़ो विच में कोड़ो उथी बीह रहियो। हीअं त मतिलबु करे ख़ुदा कंदो ॿी शादी मिलंदी न ख़ुदा कंदो ॿी शादी मिलंदी दुआऊं बि ॾियूं। अड़े मुंहिंजो चाचा पोइ राति खे चङी अहिड़ी दुआ करे हिन उमिरि में ॿी शादी कंदा कहिड़े कम जी ॻाल्हि आहे। मोबाइल में कंहिं हलाए छॾी त इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन मौलवी ईसा समूह वीचारो एक्सीडेंट में मरी वियो। अब टिक हुन शेयर कयो कड़ो कड़ थी वई। मिंटनि में ॻाल्हि दुनिया ते वञी निकिती पखड़जी वई। असांजी ॻोठ बि वञी ॻाल्हि निकिती मरी वियो। हा घर में घोड़ा घोड़ा छोकरा मुंहिंजा हे वठ वॾा फोन दौड़ा बाबा कीअं आहे बदाम आख़िरकार पुछा कोन त बाबा सां गॾु केरु आहे ड्राइवर फलाणो गॾु आहे उनजो नंबर हथ खां वरी हुन सां ॻाल्हायूं। बाबा ई ख़बर ॾे चिपड़े वाइदो करे स्टेज के पासे में बीठो जी हाणे ॿुधो बाबे बराबरि ॻाल्हाए पियो जीअरो आहे या मरी वियो आहे। कॾहिं कॾहिं अहिड़ियूं ॻाल्हियूं उथंदियूं न माण्हू हिनखे सच सम्झी वई वञो। ॻाल्हि जो थी अगरि आसमान चढ़ी थियो त रसूल साहब करम गॾु करे बाबा वाइदो करियो वचन करियो काफ़रनि उस्मान खे शहीद करे छॾियो आहे। उस्मान जो बदिलो वठी पोइ हलंदासीं। हाणे भए थो पई अगरि उस्मान जो बदिलो था वठायूं जहिड़ो थो थी। हाणे ॾिसो अॼुकल्ह जा मुल्ला देगियूं पिया कढनि हा जो पिया कढनि ॿुध जी ख़बरूं पिया ॿुधाइनि चोरियूं कंहिं कयूं चोरनि जा नाला पिया कढनि सम्झो हुननि खे देगियूं कढियो पिया ॾींदे देगियुनि जे नाले ते राजनि खां फुरे चट करे माण्हुनि जूं भींगूं करे छॾूं सम्झो अॼुकल्ह जा मुल्ला रसूल वेठो आहे हुदैबिया में उस्मान वेठो आहे मक्के में विच में पंध आहे 25 किलोमीटर। उस्मान जीअरो वेठो आहे ॻाल्हि हली वई त उस्मान शहीद थी वियो आहे। रसूल साहबा खां वाइदो पियो वठे त उस्मान मारदी आहे बदिलो वराईंदासीं पलांद कंदासीं। 25 किलोमीटर ते उस्मान जीअरो वेठो आहे। रसूल खे ख़बर कान थी पए जेसी रब नथो ॿुधाए साहबा खां वाइदो पियो वठे। बाक़ी 14 सदी जे मुल्लनि खे ख़बर थी पए त चोर केरु आहे देख केॾा टकरा कूड़ा कूड़ा फुट कयूं। अल्लाह जे गुज में हथ विझनि गुज जो सिर्फ़ अल्लाह जा ज़ात कया। हाँ अक़ीदो पंहिंजो सही रखो। हाँ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाइदो पियो वठे
ॿाहिरि आख़िरी में नी पासा खां झेड़े जो तयारी कयूं वरी विच में चङा मथा पिया मसइले खे ठाहियूं हा मसइलो थधो थियो अब सुलह था करियूं अब सुलह जो पोइ बि भली शइ अब छा था करियूं निमाईंदा काफ़र अञा बची वेठा ॻाल्हियूं ॿोलियूं हलियूं त शर्त शुरू त हुननि रखिया ॻरा पर अलाह जे रसूल सभु मञिया अब हाणे लिख पढ़ कर हाणे थी लिख पढ़ थी इन सुलह हाणे लिख पढ़ करण वारो लिखण वारो हज़रत अली हाणे हज़रत अली रही था लिखे ही सुलहनामो मोहम्मद रसूलुल्लाह जे तरफा फलानन काफ़रन सां थी रहियो आहे मथा मथा लिखई मोहम्मद रसूलुल्लाह त काफ़रन ने एतराज़ कयो मोहम्मद रसूलुल्लाह छो लिखियो मोहम्मद के दासी अल्लाह जो रसूल मन्यू ही कोन था तने त ढेरो था करियूं जे रसूल मन्यू तो ढेरो की करियूं ढेरो आए ना करते वरी तो यो कर रही को पा इते लिख मोहम्मद बिन अब्दुल्ला मोहम्मद रसूलुल्लाह ने लिख यो डायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अली यो तो डाय यो अखर डाय रंगे नतो वणे डाय तीसरी अली से जो जवाब दो सही अखर लिखा है रसूलुल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह हाने हुनन जो मुताबिक रसूलुल्लाह के डायो मोहम्मद बिन अब्दुल्लाह को हाने रसूलुल्लाह के लीक जो रसूल तो जो अली या लीक जो पाए तो ये डाय अली जे तो भाई आओ बोल कहीं रसूलुल्लाह के आओ लीक क्या तो बेद दिया आओ बोल नहीं लीक हां अली मुखे कलम मुखे देखारियो खर केड़ो हाने अली सही आंगर रखियो तो सही ही खरा ॾिसो असां जो नबी उम्मी आहे लिखी पढ़ी नथो सघे पर आहे इल्म में कायनात जो उस्ताद समझो था इनमें भी राज हो केड़ो न रसूल कलम सां लिखी तो सके न लिखियल पढ़ी तो सके छो जेकॾहिं रसूल कलम सां लिखे हा ऐं लिखियल पढ़े हा त काफ़र कानून ॾींदा त फलाणे माण्हू वटि पढ़ियो आहे उन ई सेखारियो आहे त इहो कमाल सॼो रसूल जो उस्ताद न हलियो वञे हा इन जे करे अलाह ताला रसूल जो उस्ताद ई पैदा कोन कयो न लिखणु सेखारे त न पढ़णु ॾाढे कारश का इल्मु रसूल जे साथ इनमें राज़ हो इहो बि नबूवत जो दलील हाणे अली चयो त सही आऊं कोन कई साईं जिन वरी आंग रखी पाण ली कई जॾहिं रसूल हिन दुनिया में वियो पे दुनिया छॾे पियो घर में भाती वेठा आहियूं अली साईं में वेठो घर वारियूं पयूं नियाणियूं पयूं अम्मा फातिमा पाए रसूल पियो चवे पेन पन्नू खणी अचो आऊं के कुछ अखर लिखी ॾियां जंहिंखां पोइ तव्हीं गुमराह कोन थींदा पेन पन्नू खणी अचो हाणे रसूल ईअं कोन चयो त उमर तूं वञी पेन पन्नू खणी न विच ते ॻाल्हि कई वञो पेन पन्नू खणी हेॾी ॻाल्हि चवां ते वेठी आहे आऊं जेकॾहिं चवां तव्हांखे त पाणी पीआरियो त इहो मूं कंहिंखे चयो विच ते ॻाल्हि पाणी पीआरियो हाणे आऊं कावड़े वेठो आहियां ॿिया मूं पाणी घुरियो सजा त मूंखे पाणी पीआरियो ई कोन भाई सजा खे त तो चयो ई कोन तो त विच ते ॻाल्हि चई गुहारी सजा त कीअं थियो रसूल तो विच ते ॻाल्हि करे त पेन पन्नू खणी अचो त लिखां पोइ घर वारियूं बि कोन वयूं पेन पन्नू खणण अम्मा फातिमा बि पेन पन्नू खणण कोन वई
कोन जो हज़रत उमर तो चवे हस्बुना किताबुल्लाह हज़र रसूलुल्लाह पेन ऐं पन्ने जी ज़रूरत कोन्हे छा रसूल मुर्दो असांखे जुदा पियो थिए छा रसूल मुर्दो वञे पियो छा हस्बुना किताबुल्लाह कुरान मौजूद आहे असीं गुमराह कीअं थींदासीं हिदायत जो मर्कज़ असां वटि मौजूद आहे रसूल हींअर बीमार आहे रसूल खे तकलीफ़ न ॾियो पेन पने हिन जी हाणे उमर तो चवे त पेन पने जी तकलीफ़ रसूल खे न ॾियो साईं जॾहिं बीमार आहे छो त हिदायत लाइ कुरान मौजूद आहे सभु मां करे रहिया पोइ त ख़ैर मजलिस ख़तम थी उमर बि ॿियो हलो पोइ जेॾी महिल उमर कोन हो उन महिल अली पेन पनो खणी अची हा त हींअर उमर कोन्हे ऐं लिखाए वठूं पंहिंजे मुंहुं अली लिखाए वठी आहे इहो बि अली कमु कोन कयो हाणे हमरा कार वठनि उमर ते त उमर पेन पनो कोन खणी आयो ॾुआरी उमर खे रसूल चयो ई कोन रसूल विच ते ॻाल्हि कई पोइ ॿिया जे पेन पनो कोन खणी आया ॾुआरी कोन्हे त उमर बि ॾुआरी कोन्हे जे उमर ॾुआरी आहे त पोइ सभु ॾुआरी आहे खबरदार वॾा वक़्त सत ते हिन चाहे कम खे मुंझाई पेन पनो सभिनि खे चयो रसूल हिकिड़े उमर खे चयो था पोइ उमर वियो हलियो त पंहिंजे मुंहुं अली लिखाए वठी आहे रसूल ते इम्तिहान ज़बरदस्त ॾिसां मुंहिंजी उम्मत में केतिरो दम आहे हलो साईं उमर रसूल जो चवणु कोन कयो ठीकु आहे अलीअ के रसूल जो त ही ठाहे पोइ अली ठाहियो अलीअ रसूल चवणु कयो दे जवाब जिते तू पढ़ंदो है न चवो मास्टर हो अली जो थी आऊं कोन ॻाईंदुसि छो अली अदब कयो असां सुन्नियुनि जो अक़ीदो आहे अलीअ अदब कयो उमर जो त पेन पनो न खणी अचो छो त रसूल बीमार उमर रसूल जो अदब कयो त तकलीफ़ न ॾियोसि त रसूल वञे थोरो पियो पोइ ठीकु थींदो पोइ लिखाए वठंदा न तकड़ आहे छा हुते अदब आहे त हिते बि अदब आहे शर्त शुरू त तय थी आहे सुलहनामो तयारु कयो ख़ैर किसो को वॾो आहे उनखे उते था छॾियूं इन वाक्य में काफ़रनि जो एतिराज़ कहिड़ो हो त मोहम्मद रसूल अल्लाह न लिखो मोहम्मद बिन अब्दुल्लाह लिखो अलाह जो ठीकु आहे हलो उते नथा मञो हाणे आऊं रब तो क़ुरान में रसूल जो नालो लिखायां शुरूआत ई कई मोहम्मद रसूलुल्लाह ऐं रसूल कुझु कोन करो हुते जेको जे नाले ते एतिराज़ आहे त हिते क़ुरान में आऊं त पंहिंजो नालो इहो असांजो नालो हिते तो लिखां मोहम्मद रसूलुल्लाह क़यामत ताईं पोइ क़ाइदो पियो कर ही काफ़रनि खे जवाब आहे मोहम्मद अल्लाह जो रसूल हलो